अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में आऊं फयाज़ कुरैशी। नाज़रीन, रोज़ रोज़ मुल्क की सियासत में जिते तब्दीलियूं अची रहियूं आहिनि उते मुल्क में ऑडियो लीक्स जेको आहे उहो पिणु हिकिड़ो तमामु वॾो इशू बणियल आहे। इन हवाले सां ऑडियो लीक्स जे हवाले सां वज़ारत क़ानून पारां जेको कमीशन जोड़ण जे हवाले सां फ़ैसिलो कयो वियो। उन में सुप्रीम कोर्ट जे सीनियर तरीन जज जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी अॻुवाणी में 3 रुकनी जेका कमीशन जोड़ी वई, जंहिंमें इस्लामाबाद ऐं KPK जी जेका हाई कोर्ट आहे उन्हनि जा चीफ जस्टिस जेके आहिनि उन्हनि खे बि हिन कमीशन में शामिलु कयो वियो आहे। ऑडियो लीक्स जे हवाले सां जिते ऑडियो जा जेके मामला आहिनि उन्हनि ते जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा पारां हिदायतूं करे जेके समूरा मतलूब जेको मवाद आहे उहो घुरियो वियो आहे। उन जे हवाले सां गॾोगॾु ॿिए पासे जेको कमीशन जुड़ियो उन ते एतिराज़ बि साम्हूं पिया था अचनि। उनखे ॿुधाए पियो थो वञे, सीनियर जेके क़ानूनदान चवनि था त इहो जेको कमीशन जुड़ियो आहे उहो क़ानूनी तौर ते उनजी फॉर्मेलिटीज़ पूरी नाहे कई वई, जॾहिं त क़ानून वारो जेको वफ़ाक़ी वज़ीर आहे आज़म नज़ीर तारड़ संदसि चवणु आहे त क़ानून मूजिबि चीफ जस्टिस खां पुछणु इहो लाज़मी न आहे त कमीशन में कहिड़े जज खे रखिजे थो। इन मामले सां गॾोगॾु ख़ासि तौर ते तहरीक इंसाफ़ में हिन वक़्तु जेका पार्टी छॾण वारनि अॻुवाणनि जो जेको सिलसिलो आहे उन में बि तेज़ी सां वाध अची वई आहे। गुज़िरियल ॾींहं मुख़्तलिफ़ अॻुवाण जेके तहरीक इंसाफ़ खे ख़ुदाफ़िज़ चई विया। अॼु शीरी मज़ारी, फयाज़ुल हसन चौहान बि बाज़ाब्ते तौर ते 9 मई जो वाक़ियो ॼाणाईंदे पार्टी ऐं सियासत खां लातालकी जो बि इज़हार कयो आहे। अहिड़ी तरह सां वधीक जेके ॿिया अॻुवाण आहिनि उन्हनि जे बि पार्टी छॾण जे हवाले सां जेको इम्कानु आहे उहो बि ज़ाहिर आहे। जहिड़ी रीति सूरत हाल आहे, पार्टी जा केतिरा ई अॻुवाण तहरीक इंसाफ़ जा जेके अॻुवाण आहिनि उहे तहरीक इंसाफ़ खे ख़ुदाफ़िज़ चई रहिया आहिनि। गॾोगॾु वफ़ाक़ ऐं पंजाब हुकूमतुनि जो जेको फौरी चूंडनि जे हवाले सां बि हिकिड़ी स्टेटमेंट साम्हूं आई आहे। सुप्रीम कोर्ट पारां जेका 14 मई ते पंजाब में चूंडनि जे हवाले सां जेको हुकुम कयो वियो उन तारीख़ खे गुज़रंदे त काफ़ी ॾींहं गुज़री चुका आहिनि, पर उन हवाले सां बाज़ाब्ता तौर ते वफ़ाक़ ऐं पंजाब हुकूमत पारां पंहिंजो जवाबु जमा करायो वियो ऐं जेको चूंडनि जो जेको फ़ैसिलो आहे उन में इहो ॼाणायो वियो त चूंड जो जेको तारीख़ जो ऐलान करणु इलेक्शन कमीशन जो कमु आहे ऐं जेका सुप्रीम कोर्ट पारां जेको फ़ैसिलो कयो वियो आहे उन ते नज़रसानी कई वञे। इन खां अलावा जेका आदमशुमारी आहे उन में जेके अंग अखर आहिनि लॻभॻि हिन वक़्तु जेका आबादी 2017 में जॾहिं ॻणप थी हुई माण्हुनि जी त 20 करोड़ 76 लख जेका आबादी इन मुल्क जी ॻणप में शामिलु थी हुई। ऐं अहिड़ी तरह सां जेका नई जेका आदमशुमारी डिजिटल आदमशुमारी जेका पहिरीं डिजिटल ऐं 7वीं मुल्क जी जेका आदमशुमारी आहे उन में जेका माण्हुनि जी जेका ॻणप थी आहे उन में 24 करोड़ 95 लख जेको तादाद जेको आहे उहो साम्हूं आयो। इन हवाले सां सेंसस डिपार्टमेंट पारां अंग अखर बि जारी कया आहिनि। समूरनि सवालनि सां गॾोगॾु मुख़्तलिफ़ जेके सियासी इशूज़ आहिनि उन्हनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे जॉइन कयो आहे टेलीफोन लाइन ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जी MPA ऐं अॻूणी सूबाई वज़ीर शमीम ममता साहिबा। शमीम ममता साहिबा, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। शमीम साहबा, आपने मजमूई तौर पर जो मुल्क की सियासी सूरत हाल है उसमें अहम इशू जो है ऑडियो लीक्स के हवाले से, उस पर भी बड़ी पेशरफ्त सामने आई है। उस हवाले से कमीशन बनाया गया है। क्या समझती हैं उस पर तहफ़्फ़ुज़ात भी ज़ाहिर किए जा रहे हैं, ख़दशात बताए जा रहे हैं और कहा जा रहा है कि ये गैर कानूनी तौर पर बनाया गया है, क्या कहेंगी इस पर? देखिए, हर वो काम जो कि कुछ मखसूस लोगों की ख्वाहिशात के मुताबिक नहीं होता उसको फिर गैर कानूनी कह दिया जाता है। जो फैसले इस वक्त पाकिस्तान की आला अदलिया की तरफ से जो आ रहे हैं, बहुत माजरत के साथ हम बहुत एहतराम करते हैं अदालतों का और अदालती फैसलों को भी हमने माना है, इसके बावजूद कि वो फैसले गलत साबित हुए बाद में, जिसमें शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो की फांसी की सज़ा जो कि खुद आज अदलिया मानती है कि गलत फैसले की वजह से उनको शहीद किया गया, तो हम फिर भी एहतराम करते हैं। लेकिन ये कि उनकी तरफ से जो फैसले आ रहे हैं उसके बाद मैं तो समझती हूँ कि चीफ जस्टिस साहब को खुद इस वक्त चूँकि उनके ऊपर भी एक इल्ज़ाम तो आ रहा है, तो उनको भी छुट्टियाँ लेकर या किसी और तरह भी उनको इस वक्त पस मंज़र में चला जाना चाहिए था, ताकि शफाफ तरीके से कमीशन अपनी इंक्वायरी करता और उस इंक्वायरी में अगर कुछ चीज़ें सामने आती हैं और जो बेगुनाह थे वो भी साबित हो जाते हैं। और अगर ऑडियो लीक्स का मामला है जिसकी वजह से बेनज़ीर शहीद की हुकूमत को भी हटाया गया था कि जी गैर कानूनी है और ये है, तो मैं ये होनी चाहिए ताकि ये मामला जो है हमेशा के लिए ख़त्म हो जाए और पाया तकमील को पहुँचे। अच्छा, शमीम मुमताज़ साहिबा, जो काज़ी फ़ाइज़ ईसा ने कल इस हवाले से कमीशन के हवाले से जो बातचीत की उसमें उनका ये कहना है कि जो कमीशन तहकीकात करेगा
تو اس حوالے سے ججز جو ہیں ان کے خلاف کوئی کارروائی نہیں کی جائے گی اور یہ سفارشات مرتب کی جائیں گی اور جو کارروائی ہے وہ پبلک کیا جائے گا. تو بنیادی محرکات میں دیکھا جائے تو سابق چیف جسٹس ثاقب نثار کے حوالے سے ہو یا اس طرح پولیٹیشینز بھی کافی تھے جن کے ساتھ بات چیت بھی ہے, تو پھر اگر کارروائی نہیں ہوگی تو پھر کمیشن کی انکوائری کا تو فائدہ کچھ بھی نہیں ہے. ٹھیک ہے غیر قانونی ہے, بالکل ریکارڈنگ نہیں ہونی چاہیے, مگر اس طرح اگر کارروائی بھی نہیں ہوگی تو پھر کارروائی کون کرے گا؟ میں تو کہوں گی کہ کارروائی ہونی چاہیے, کیونکہ جب میں نے کہا کہ جو بھی اس طرح کے جرائم ہیں اگر وہ ہو رہے ہیں اور وہ ثابت ہو جاتے ہیں تو پھر کارروائی ہونی چاہیے, تاکہ جس طرح ہماری حکومت کو گرایا گیا, کارروائی نہ ہونے کی وجہ سے ہماری حکومت کو گرایا گیا تھا شہید محترمہ بے نظیر بھٹو صاحبہ کی, تو کارروائی ہونی چاہیے. اب پبلک میں کرنا ٹھیک ہے, وہ بھی ایک کارروائی ہے. ثاقب نثار صاحب آج کہاں پر کھڑے ہوئے, ان کی کیا عزت ہے اور کیا مقام رہ گیا ہے یہ بھی سب کو پتہ ہے, لیکن اس کے باوجود میں پھر کہوں گی, میں تو تقاضا کروں گی کہ جس فورم پہ مجھے بات کرنے کا موقع ملا میں ضرور کروں گی کہ پھر انکوائری کرنے کا کوئی فائدہ نہیں ہے. اگر انکوائری کرنے کے بعد رپورٹ آ جاتی ہے, چھپ جاتی ہے, پبلک ہو جاتی ہے, پبلک میں تو ظاہر ہے جو عزت اور بے عزتی ہے وہ اپنی جگہ, لیکن جرم کی سزا بھی ضرور نہیں چاہیے. اس سے ہٹ کے کہ جرم کس نے کیا ہے, اشرافیہ نے کیا ہے, وائٹ کالر والوں نے کیا ہے, یا ایک غریب خاری اور کسان نے کیا ہے, یا ایک غریب بچے نے آدھی روٹی چرانے کے چکر میں اس کو سزا ہوئی ہے, یا اس کو تشدد کا نشانہ بنایا گیا ہے, پھر انصاف سب کے لیے ہونا چاہیے اور نظر بھی آنا چاہیے. اچھا میڈم, جس طرح آپ نے کہا کہ انصاف سب کے لیے ہونا چاہیے, برابر ہونا چاہیے, مگر اس کمیشن کے حوالے سے سینئر جو قانون دان ہیں, خاص طور پر اعتزاز حسن کا سامنے آیا, انہوں نے شہید محترمہ بے نظیر بھٹو کا جس طرح آپ نے بھی ریفرنس کوٹ کیا, اس زمانے میں بھی یہی ہوا تھا کہ اسے ریکارڈنگ کو غیر قانونی قرار دیا گیا تھا. ججز کی بھی ریکارڈنگ ہوتی ہے, وزیر اعظم ہاؤس کی بھی ریکارڈنگ ہوتی ہے, ٹیپنگ ہوتی ہے, وائر ٹیپنگ. تو اس وائر ٹیپنگ کے حوالے سے کوئی اسمبلی میں, قومی اسمبلی میں آپ کی پارٹی پیپلز پارٹی قانون سازی کیوں نہیں کرتی کہ اس طرح کا اگر جرم ہوتا ہے تو نہیں ہونا چاہیے؟ بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں, پارٹی پالیسی میں ظاہر اس پہ ڈسکس بھی ہو رہی ہوگی, ہونی بھی چاہیے, اور جہاں مجھے موقع ملا میں نے کہا میں ضرور بات کروں گی کہ غیر قانونی کام ہے, اس کے لیے قانون سازی ہونی چاہیے. اس میں جرائم کا اور اس کی سزا کا جو ہے وہ ہونا چاہیے کہ بھئی اگر یہ جرم ہے, ساری دنیا میں ہو رہا ہے, آپ نے دیکھا امریکہ میں بھی ہو رہا ہے, برطانیہ میں بھی ہو رہا ہے, ساری جگہ ہو رہا ہے, تو جرم تو جرم ہے, اور اگر وہاں پر کوئی قانون سازی ہوئی ہے, ہم ہمیشہ ان ملکوں کی مثال دیتے ہیں اپنے ملک میں, تو پھر اس کو بھی ہمیں ایک مثال بنانا چاہیے کہ اس پر قانون سازی ہمیں کرنی چاہیے تاکہ آئندہ یہ غیر قانونی کام کوئی اور نہ کرے. مگر یہ جاسوسی جو کی جاتی ہے, ظاہر اس طرح خدشات بھی پیدا ہوتے ہیں کہ جب ہو سکتا ہے اپنے بھی کر رہے ہو, غیر بھی کر سکتے ہیں, پھر یہ اگر اس پہ کوئی قدغن نہ لگے تو پھر یہ اس طرح, تو پھر اگر رکاوٹیں نہیں ہوں تو یہ جاسوسی کرنا ناجائز نہیں ہے, اس طرح نہیں ہونا چاہیے, یہ سمجھتی ہیں کہ جائز ہے؟ نہیں دیکھیں, جب غیروں کے کندھوں پر سوار ہو کے سلیکٹڈ لوگ پاکستان میں نافذ کیے جائیں گے تو پھر ظاہر ہے جن لوگوں کی کچھ ان کے ساتھ ترجیحات ہوتی ہوں گی ان کو لانے والوں کی, تو ظاہر ہے وہ ان سب چیزوں کے بارے میں خبر بھی رکھتے ہوں گے کہ آیا جن کو ہم لے کے آئے ہیں وہ ہمارے وفادار ہیں کہ نہیں ہیں. آپ کو پتہ ہے جس طرح سلیکٹڈ گورنمنٹ کی آئی اور اس نے آنے کے بعد جو بھی فیصلے کیے ہیں وہ سب کے سامنے, کبھی وہ سائفر لہرایا جاتا ہے کہ جی مجھے مروانے کی کوشش کی جا رہی ہے, میری گورنمنٹ لائی جا رہی ہے, اور ابھی 2 دن پہلے یہ آیا کہ جی ان سے ہی مدد مانگی جا رہی ہے. تو جب اس طرح کی چیزیں ہوں گی تو دیکھیں جن کے مفادات ہیں وہ ضرور اس پہ کام کریں گے. ہمیں عوام کی طاقت سے, عوام کے ووٹ سے آنا چاہیے تاکہ یہ خدشات ختم ہو جائیں. ہم عوام کی عدالت میں 5 سال کے بعد پیش ہوں, عوام فیصلہ کرے کہ آیا ہم نے کام کیا تھا سیاسی پارٹی نے یا نہیں کیا تھا, آئندہ وہ ہمیں منتخب کرے یا نہ کرے. یہی بالکل یہی ہے طریقہ کار. جمہوریت کا یہی حسن ہے کہ 5 سال تک جو حکمرانی کا عوام حق حکمرانی دیتا ہے تو اسے حکمرانی کرنی چاہیے, اس کے بعد پھر جو معاملات بنتے ہیں وہ عوام نے ہی فیصلہ کرنا ہے. مگر بات ہم کر رہے تھے اس ججز کے حوالے سے یا وزیر اعظم ہاؤسز کے حوالے سے, جو شخص اگر اس طرح ریکارڈنگ کرتا ہے تو اس کے لیے سزا اگر نہیں ہوگی تو پھر نہ تو کمیشن کا کوئی فائدہ ہے, پھر اس طرح یہ صرف ایک وہ کسی کے خلاف کارروائی نہیں ہوگی, تحقیقات کر کے پبلک کر دیا جائے گا, تو اس میں ایک وہ الگ تاثر پیدا نہیں ہوگا کہ عوام کے لیے ایک کھلا میدان چھوڑ دیا گیا ہے کہ وہ کسی کو برا کہیں, اور پھر اس میں یہ بھی خدشات پیدا ہو جاتے ہیں کہ الزام لگایا جائے گا کہ ہمارے ساتھ زیادتی ہوئی ہے. نہیں ہے, اس دفعہ جو یہ کمیشن کا قیام عمل میں لایا گیا ہے وہ صرف یہ بتانے کے لیے لایا گیا ہے کہ ایک سلیکٹڈ نے پاکستان کو کس طرح برباد کیا ہے اور اس کا ساتھ کس کس نے دیا ہے. دیکھیں وہ خود بھی کھل کے بول رہے ہیں نیازی صاحب
کہ جی وہ قمر جاوید باجوہ صاحب کی ساری ہمدردیاں تھیں، پھر ان کے ساتھ اور جو نام آ رہے ہیں 126 دن کے دھرنے سے دیکھیں جن جن کے لوگوں کے نام ان کے ساتھ آنے شروع ہوئے ہیں، تو ظاہر ہے اب اس وقت جو ہے وہ ان کا اشارہ جو ہے وہ اس والے امپائر کی طرف ہے کہ یہاں سے ان کے لیے انگلی اٹھے. تو ظاہر ہے اس وقت اس چیز کو پبلک ہونا ضروری ہے تاکہ پبلک کو پتا ہو کہ جو لوگ کہہ رہے ہیں کہ 12 بجے اگر عدالتیں ان کے لیے کھل سکتی ہیں ان کے خلاف، تو ان کی حمایت میں بھی ایک دن میں 8-8 10-10 کیسوں میں ان کو ضمانتیں دی جا رہی ہیں، جبکہ ہمارے لوگ آج بھی جو ہیں جس میں ہم اپنے آغا سراج درانی کا نام لیں گے یا شرجیل انعام میمن کا لیں گے، ہم تو ابھی چھوٹے اپنی لیڈرشپ کا نام لے رہے ہیں. میری بڑی لیڈرشپ میں تو 12.5 سال جیل میں گزاری بغیر کسی جرم کے، اور اس کو نہ کبھی ضمانت ملی اور نہ کبھی ہم نے ضمانت کی ان سے ایک استدا کی. تو میں سمجھتی ہوں کہ اس وقت عدلیہ کا جو رول ہے وہ عوام کے سامنے آنا چاہیے کہ عدلیہ کے اندر جو لوگ بیٹھے ہیں ان کے پیچھے کیا بات چیت ہو رہی ہے اور وہ کس کا ساتھ دے رہے ہیں اس وقت. اچھا شمیم ممتاز صاحبہ، جس طرح آپ نے کہا کہ ہمیں ریلیف نہیں ملتا اور کچھ مخصوص لوگ ہیں جن کو ریلیف ملتا ہے، آج بشرا بی بی صاحبہ بھی عدالت میں پیش ہوئی، 5-5 لاکھ جو ہے وہ جو مچل کے ضمانت کے جمع کرائیں گی ان کی ضمانت منظور ہو گئی ہے. اس طرح عمران خان صاحب بھی آج 5 گھنٹے تک نیب میں پیش ہوئے، بیٹھے رہے تھے، تو وہ بھی گھر روانہ ہو گئے. تو پھر یہ اگر انصاف کا تقاضا اگر یہ اس طرح ڈس بیلنس ہوتا ہے تو اس کو اگر درست کرنے کے لیے دیکھا جائے تو یہ اختیار تو سیاستدانوں اور قانون ساز ادارے پارلیمنٹ کے پاس ہے. تو پھر یہ قانون سازی ظاہر ہے آپ کی حکومت کے اہم زرداری صاحب یا آغا سراج درانی صاحب یا شرجیل میمن صاحب کا آپ نے ذکر کیا، تو ان کے خلاف کارروائی ہوتی ہے، تو پھر یہ قانون ایک جیسا کیوں نہیں بنایا جاتا؟ نہیں، بالکل آپ کی بات سے میں متفق ہوں، اور ظاہر میں نے کہا نا کہ اس پہ ہم بات کریں گے اور یقیناً بات ہو رہی ہوگی. اتنا اہم ایشو ہے کہ پارٹی اس کو نظر انداز نہیں کر سکتی ہے. ہم اس پہ ضرور بات کریں گے اپنے فورم پر اور کوشش کریں گے کہ ابھی ہماری اسمبلی کے بجٹ کے علاوہ اگر کوئی دن باقی بچے جس میں ہم قانون سازی کر سکیں. آپ کو پتہ ہے بجٹ سیشن میں ہم کوئی اور قانون سازی نہیں کر سکتے. صحیح. تو اگر کوئی موقع ملا تو یقیناً ہم اس پہ کارروائی کریں گے اور قانون سازی کرنے کی اس پہ بالکل کوشش کریں گے. اچھا، اعلیٰ عدلیہ نے سپریم کورٹ نے 14 مئی کو انتخابات کرانے حوالے سے حکم دیا تھا پنجاب میں، تو اس پر عمل بھی نہیں ہوا. وفاقی حکومت نے اور پنجاب کی جو نگراں حکومت ہے انہوں نے جواب جمع کرا دیا ہے. عدالت سے نظر ثانی کا مطالبہ بھی کیا ہے کہ اس وقت جو حالات ہیں، جو الیکشن کا جو تاریخ دی گئی ہے وہ تو ویسے بھی گزر گئی ہے، مگر یہ مناسب نہیں ہے، یکساں جو ہے وہ عام انتخابات ہونے چاہیے. تو مخالفت بھی کی ہے وفاقی حکومت نے اور پنجاب حکومت نے. 9 مئی کے جو حالات ہیں ان کا بھی جواز بتایا کہ اب تو حالات بھی تبدیل ہو گئے. تو اس حوالے سے بھی ایک قانون سازی کا بڑا سکم نہیں محسوس ہو رہا کہ یہ قانون میں ہونا چاہیے کہ جو صوبائی حکومتیں ہیں اور وفاقی حکومتیں ہیں، صوبائی اسمبلیاں یا وفاقی حکومت اسمبلیاں، تو ان کے انتخابات ایک روز ہونا چاہیے یا کوئی ایک قید ہونی چاہیے کہ 6 مہینے یا کچھ مدت اس میں تعین نہیں ہونا چاہیے؟ دیکھیں، پہلی بات تو یہ ہے کہ جب اگر عدلیہ نے ایک فیصلہ کیا تھا اور انہوں نے حکم بھی دیا تھا جو کہ وہ مزاج نہیں ہے دینے کے، الیکشن کمیشن ایک آزاد ادارہ ہے اور اس کو ہونا چاہیے، اس کا فیصلہ ہونا چاہیے کہ الیکشن کب ہوں گے، کس بنیاد پر ہوں گے، کیسے اسمبلیاں ٹوٹیں گی. اسمبلیاں غیر قانونی طور پر توڑی گئی ایک شخص کی مرضی اور انا کی وجہ سے، وہ بھی غیر آئینی تھی. اور اگر ایک آئینی طور پہ ایک ادارہ اپنا فیصلہ کرتا ہے تو عدلیہ کو بھی اپنے دائرۂ کار میں رہتے ہوئے ایک فیصلہ کرنا چاہیے، حکم نہیں دینا چاہیے. دوسری بات یہ کہ صرف پنجاب کے لیے حکم کیوں، پھر کے پی کے لیے کیوں حکم نہیں ہوا؟ یہی بات کیونکہ اسمبلیاں پہ ایک ساتھ توڑی گئی تھی. 90 دن کی مدت اگر پنجاب کے لیے تھی تو کے پی کے لیے بھی تھی، تو وہ وہاں پر کیوں یہ فیصلہ لاگو نہیں ہوا؟ اگر وفاقی حکومت ان کا فیصلہ یا ان کا حکم نہیں مان رہی تو پھر کے پی کی حکومت نے بھی تو ان کا کہنا نہیں مانا نا. تو انصاف کہاں پھر ہوا دونوں برابر؟ مجھے پھر اس کا جواب دے عدلیہ کے جو محترم لوگ بیٹھے ہیں کہ ایک جگہ کے لیے آپ کوئی اور قانون سازی کر رہے ہیں، دوسری جگہ کے لیے. دوسری بات یہ ہے کہ آئین تو یہ کہہ رہا ہے کہ 90 دن کے اندر الیکشن ہونے چاہیے، بالکل ہونے چاہیے، لیکن یہ بھی تو دیکھیں کہ کیا ایک ملک کے جس کے 4 یونٹ ہیں اور 4 یونٹوں میں 2 میں آپ ایک الگ الیکشن کروا دیں گے، 2 میں الگ کروا دیں گے. یہ اسمبلیاں اپنی مدت 5 سال کے حساب سے پوری کریں گی اور جو بعد میں الیکشن ہونے ہیں جو ڈیو ہیں اپنے ٹائم پر 5 سال کے بعد ہونے ہیں اور حکومت نے کہا ہے کہ وہ کروائے گی. تو اگر وہ الیکشن پھر ہوں گے تو کیا 2 صوبے الگ الیکشن لڑیں گے، 2 صوبے الگ لڑیں گے؟ ایک غریب ملک جو پہلے ہی مقروض ہے، جو پہلے ہی معاشی طور پہ بدحال ہے، اور ہم بہت سروائیو کرنے کی کوشش کر رہے ہیں اس وقت، پاکستان کو دوبارہ سے پیروں پہ کھڑا کرنے کی کوشش کر رہے ہیں ہم سب مل کر، جس میں پاکستان پیپلز پارٹی کا بہت اہم رول ہے، میرے چیئرمین بلاول بھٹو کا بہت اہم رول ہے. ہم ایک سیاسی تنہائی کا شکار ہو گئے تھے پوری دنیا میں، اور آج وہ وقت آیا ہے کہ ہم پہلا بجٹ انشاءاللہ آئی ایم ایف کے قرضے کے بغیر منظور کرنے جا رہے ہیں، پیش کرنے جا رہے ہیں، منظور کرنے جا رہے ہیں. تو میں سمجھتی ہوں کہ اس ایفرٹ کو آگے بڑھانے کے لیے ہمیں اس وقت ضرورت ہے کہ ہم ایک پلیٹ فارم پر رہیں،
ایک پیج پر رہیں اور وہ اخراجات جو 2 اسمبلیوں کے الگ 2 اسمبلیوں کے الگ وہ اپنی مدت پوری کرنے پر ہوں، عوام کو موقع دیا جائے کہ وہ دوبارہ سے 5 سال کے بعد اپنے لوگوں کو منتخب کر سکے. اب اس میں کوئی بھی آ جائے، کسی کی بھی گورنمنٹ آ جائے، جمہوریت میں یہی ہوتا ہے، اس فیصلے کو تسلیم کیا جاتا ہے. اچھا میڈم، جس طرح آپ نے بجٹ کا ذکر کیا تو ایک اندازاً بتایا جا رہا ہے کہ 14,600 ارب روپے کا جو ہے وہ بجٹ کوئی لمسم تیار کیا جا رہا ہے، مگر اس میں 7,800 ارب روپے جو ہے وہ خسارہ. اب یہ اتنا بڑا خسارہ اور آئی ایم ایف کا ہمارے بیچ سے نکل جانا، تو یہ سمجھیں کہ یہ اتنا بڑا مثبت ہوگا جس میں 700 ارب تو خالی ترقیاتی منصوبے ہیں، پھر اس کے علاوہ پھر سود جو ہے تقریباً آدھے کے قریب جو بجٹ ہے وہ سود اور دفاعی بجٹ سے وہ نکل جاتا ہے. تو یہ سمجھتے ہیں کہ اتنی بڑی رقم پھر ہم پوری کر پائیں گے؟ مشکلات جو کہا جا رہا ہے کہ ہم بلیک لسٹ ہو جائیں گے، یہ ہو جائے گا، وہ ہو جائے گا، نکل جائیں گے اس صورتحال سے؟ بلیک لسٹ ہونے سے تو ہم بچ گئے ہیں. اگر نہیں بچے ہوتے تو اب تک کوئی نہ کوئی فیصلہ ہو چکا ہوتا. اور جہاں تک آپ بجٹ خسارے کی بات کر رہے ہیں، ہر دفعہ ہوتا ہے، خسارہ بھی ہوتا ہے، فائدہ بھی ہوتا ہے. کچھ چیزوں پہ کٹ لگانا پڑے گا، چاہے وہ تنخواہیں ہوں، چاہے وہ پینشن ہو، چاہے وہ ڈیولپمنٹ کے کام ہوں. ہمیں پاکستان کو بچانا ہے تو ہمیں جو ہے وہ کہیں نہ کہیں قربانی تو دینی پڑے گی نا. تو وہ ہم دیں گے انشاءاللہ. آپ وفاقی بجٹ کی بات کر رہے ہیں، اس کا ظاہر مجھے پتہ نہیں ہے کیونکہ میں صوبائی کو کرتی ہوں. صوبائی میں جو بجٹ آئے گا اس پہ پھر ہم بات کریں گے. بجٹ پہلے آ جائے، ہماری نظر سے گزرے، پھر ہم دیکھتے ہیں کتنا بجٹ جو ہے وہ ڈیفیسٹ ہے اور کہاں کہاں ہم اس پہ بچت کر سکتے ہیں. اچھا بیگم شمس صاحبہ، جس طرح اس وقت سیاست میں بڑی ایک تبدیلی والا جو ماحول نظر آ رہا ہے، آج بھی کافی بڑی اہم شخصیات جو ہیں وہ تحریک انصاف سے لا تعلقی کر چکی ہیں. شیریں مزاری بہت بڑا ڈیفینڈ کرتی تھی عمران خان کو، تحریک انصاف کو. انہوں نے بھی آج اپنی ماں، اپنی بیٹیوں، ان کو وقت دینے کی بات کی ہے، سیاست سے توبہ طائب ہونے کی بات کی ہے. اور پھر اس کے علاوہ فیاض الحسن چوہان جو پیپلز پارٹی کی حکومت پر شدید تنقید بھی کرتے تھے اور پیپلز پارٹی ان پر تنقید کرتی تھی، اور عمران خان کا ڈیفینڈ کرتے تھے، پنجاب حکومت کا ڈیفینڈ کرتے تھے. دونوں بڑی اہم جو ہیں وہ شخصیات ہیں جو تحریک انصاف کو خدا حافظ کر گئیں. سمجھتی ہیں تحریک انصاف جس رستے پر جا رہی ہے کوئی مستقبل نظر آ رہا ہے آپ کو؟ دیکھیں، بہت دکھی دل کے ساتھ جو بھی گیا ہے، بہت دکھی دل کے ساتھ گیا. اور ان کا لہجہ اور ان کا چہرہ بھی بتا رہا تھا کہ ظاہر ہے اگر کوئی کسی پارٹی کو یا کسی کو فالو کرتا ہے تو ایک تو شخصیت ہوتی ہے، دوسرے ظاہر ہے کوئی پالیسی ہوتی ہے پارٹی کی. یہ بڑے بڑے نام ہیں، شیریں مزاری صاحبہ یا فیاض الحسن چوہان یا اس کے علاوہ اور بہت سارے لوگ جو جا رہے ہیں. کچھ وہ لوگ تھے جو فصلی بٹیرے تھے جن کو جہازوں میں بھر بھر کر لایا گیا تھا. کچھ تو وہ لوگ تھے، ان کے جانے اور آنے سے کوئی فرق نہیں پڑتا کیونکہ وہ تو ان کا کام ہی یہی ہوتا ہے کہ آ رہے ہیں اور جا رہے ہیں. اور جمہوریت کا حسن بھی یہی اب کہتے ہیں کہ ہے کہ جو آ رہا ہے تو دروازے کھول دو اور جو جا رہا ہے تو اس کو اللہ حافظ بھی کر دو. لیکن کچھ لوگ ایسے ہوتے ہیں جن کو واقعی تکلیف ہوتی ہے. جے پرکاش کا میں نام لوں گی، جو ابھی 3 دن پہلے جنہوں نے ایکسن کو ایم این اے تھے انہوں نے دیا، وہ باقاعدہ چینل کے اوپر رو رہے تھے، آبدیدہ ہو رہے تھے وہ. تو کچھ لوگ ہوتے ہیں جو واقعی بہت لوائل ہوتے ہیں اور اس وقت پہ ان کا دل برداشتہ ہو کے جانا. دیکھیں، فیاض الحسن چوہان نے جس طرح کہا کہ 11 دن میں ایک اسٹیٹمنٹ ان کے چیئرمین کی طرف سے نہیں آیا، ان کے کپتان کی طرف سے نہیں آیا ان کے لیے، تو ایسے لوگ تو پھر ظاہر ہے پارٹی چھوڑ کے جائیں گے ہی. اور یہ تو بہت پہلے فیصلہ کر لینا چاہیے تھا کیونکہ جو خان کا رویہ ہے، جو اس کی انا ہے، جو وہ ناک سے آگے دیکھنے کا عادی نہیں ہے، وہ کسی بات کو سننے کا عادی نہیں ہے کسی کی، تو اس کے لیے تو یہ فیصلے بہت پہلے ہو جانے چاہیے تھے. لیکن چلیں، دیر آئے درست آئے. جو ابھی فیصلہ اپنے فیوچر کا کر رہا ہے سوچ سمجھ کے ہی کر رہا ہوگا وہ. اچھا، خان صاحب کہتے تھے کہ میں خطرناک ہو جاؤں گا. خان صاحب یہ بھی کہتے تھے کہ میں اکیلا ہوں گا تو بھی پارٹی چلے گی اور اکیلا ہی رہوں گا، میں کسی کو جانتا بھی نہیں. تو اکیلا بھی وہ واقعی خطرناک ہوگا؟ آنے والے انتخابات بھی ہیں، انتخابات کے حوالے سے خدشات بھی ظاہر کیے جا رہے ہیں، نہیں ہوں گے، ایمرجنسی لگے گی، انتخابات نہیں ہونے چاہیے. تو کیا دیکھتی ہیں؟ الیکشن کمیشن نے بھی تیاری کرنا شروع کر دی ہے. 2017 کی جو مردم شماری اس کی بنیاد پر اور 2022 کی جو حلقہ بندیاں ہیں اس کے حوالے سے بات سامنے آئی ہے کہ وہ انہوں نے تیاریاں شروع کر دی ہیں. تو عام انتخابات جو ہوں گے تو اس پر پھر دوبارہ اعتراضات اور پھر عام انتخابات نہ ہونے کی باتیں ہو رہی ہیں، تو کیا اس پر کہیں گی؟ دیکھیں، اعتراضات کی بات جہاں تک ہے وہ تو آپ کے سامنے ہے کہ جو بھی ان کے خلاف فیصلے ہوئے اس میں انہوں نے اعتراض کیا. اور میں ہمیشہ سے یہ کہتی ہوں کہ یہی الیکشن کمیشن ہوگا جس نے پہلے 2018 میں الیکشن کروائے تو یہ واہ واہ تھی. اور اب 2023 میں اگر ان کے خلاف عوام نے فیصلہ دیا تو یہی الیکشن کمیشن ہوگا جس کے اوپر یہ لوگ اعتراض کر رہے ہوں گے کھڑے ہو کر کے جی ہمارے ساتھ وہی جس طرح یہ عدلیہ کے فیصلوں پر کرتے ہیں کہ ان کے حق میں کوئی فیصلہ ہوتا ہے تو یہ بہت اچھا فیصلہ ہوا ہے، تاریخی فیصلہ ہوا ہے، اور ان کے خلاف ہوتا ہے تو وہی یہ نعرے لگاتے ہیں. جہاں تک انہوں نے خطرناک ہونے کی بات کی تھی، بالکل 9 مئی نے ثابت کیا ہے کہ وہ شخص پوری ریاست پاکستان کے لیے خطرے کی علامت تھا. اس کے باوجود کہ 2007 میں محترمہ شہید بے نظیر بھٹو کا جس طرح سے
उनको शहीद किया गया, और उसके बाद जिस तरह पूरे पाकिस्तान में हमारे लिए शोक का एक आलम था, और उस वक्त एक मर्द हुर ने खड़े होकर पाकिस्तान खप्पे का नारा लगाया था और पाकिस्तान को बचा लिया था। बस एक आखिरी सवाल आपसे, छोटा सा आखिरी सवाल है कि क्या देखती हैं कि इंतखाबात हो रहे हैं, नहीं हो रहे हैं, ये खदशात हैं, वो क्या हैं खदशात, वाकई हैं, दुरुस्त हैं या नहीं है? खदशात अपनी जगह, लेकिन हुकूमत ने ऐलान किया है कि 8 अक्टूबर को इलेक्शन होंगे, तो हम यकीन कर रहे हैं इस बात का कि अगर हमारी मुद्दत 12 अगस्त 13 अगस्त को पूरी हो रही है और उसके 60 दिन के अंदर इलेक्शन करवाने हैं, तो वो तो 8 अक्टूबर हुकूमत ने डेट दी है। अब हालात क्या बनते हैं 8 अक्टूबर तक, रियासत अपने आप को महफूज रख के जो फैसला करेगी वो ज़ाहिर है वो रियासत का काम है, लेकिन हमें उम्मीद है कि इलेक्शन अपने वक्त पर होंगे। बहुत बहुत शुक्रिया बेगम शमीम मुमताज़ साहिबा असांखे जॉइन कयो ऐं मुल्क जी जेका मजमूई सियासी सूरत हाल आहे उन ते ॻाल्हि ॿोल कई ऐं जेको 8 अक्टूबर जे हवाले सां जेका चूंड थियण जे हवाले सां ख़ुशि आहिनि, जेका हिकिड़ो ख़्यालु तसवर ॾेखारियो आहे त इम्कान उमेद ख़्वाहिशूं सभु इहे ई आहिनि त चूंड पंहिंजे वक़्त ते थींदी। वक़्तु आहे ब्रेक जो, ॿीहर मिलूं था ब्रेक खां पोइ। स्पेशल टॉक में ॿीहर भलीकार असांखे जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ियन, एनालिस्टन, तजज़ेकार इसहाक़ सुमर साहब। इसहाक़ साहब अस्सलाम वालेकुम। इसहाक़ साहब आवाज़ अचे थो तव्हां ॾे? हाँ बिल्कुल अचे थो। अच्छा इसहाक़ साहब, अॼु जेको सेंसस डिपार्टमेंट पारां जेके अंग अखर जारी कया विया आहिनि उन हवाले सां ज़ाहिर तव्हांजो इन ई सिलसिले में तमामु घणो कमु थियल आहे। आदमशुमारी खे तव्हां 2017 वारी आदमशुमारी खे बि तमामु घणो वेझो ॾिठो आहे ऐं हिन पहिरीं डिजिटल ऐं सतहीं जेका मुल्क जी जेका आदमशुमारी उनखे वेझण में ॾिठो आहे। हिन वक़्तु मुल्क जी जेका आबादी मजमूई तरह सां जेके अंग अखर आया आहिनि उहे 24 करोड़ 95 लख जेका आबादी हिन वक़्तु थी चुकी आहे ऐं 2017 में इहा पाकिस्तान जी जेका आबादी हुई 20 करोड़ 76 लख 84,626 माण्हुनि ते मुश्तमिल जेका आबादी हुई। ख़ासि तौर ते पंहिंजो फोकस सिंध आहे त सिंध जी जेका आबादी आहे हिन वक़्तु 5 करोड़ 79 लख 61,907 जेको अंग आहे उहो माण्हुनि जो उहो ॻणप में शामिलु थियो आहे। बावजूदि हिनजे सिंध हुकूमत केतिरा ई एतिराज़ कया, हिन वक़्तु बि सिंध हुकूमत जो एतिराज़ जारी आहे, पर जेको सेंसस कमीशन आहे उन सेंसस डिपार्टमेंट उन पारां इहे इल्ज़ाम रद्द कंदे इन्हनि खे सियासी करार ॾेई छॾियो आहे। पर जेकॾहिं पाण अंग अखरनि जो जेकॾहिं तक़ाबली जाइज़ो वठूं त गुज़िरियल केतिरनि वक़्तनि में जेको सेंसस डिपार्टमेंट पारां न सिर्फ़ु मुदत में वाद कई वई बल्कि मुदत जी जेका वाद आहे उन जा जेके अंग अखर मुसलसिल वधंदा रहिया। ईअं थिए लॻो त इहो जेको एतिराज़ हुयो जाइज़ हुयो ऐं लखनि में जेके माण्हू जेके वधिया इहो को मज़ाक़ न आहे, पर उनखे सियासी या सियासी इल्ज़ाम लॻाए जेकॾहिं रद्द कजे त मुंहिंजे ख़्याल में ज़्यादती थींदी। ऐं सिंध जी जेका आबादी 5 करोड़ 79 लख 61,907 आहे उन में 1 करोड़ 77,397 माण्हुनि जी जेका आबादी में वाद थी आहे। 2017 में जेका सिंध जी जेका आबादी हुई उहा 4 करोड़ 78 लख 54,510 हुई। कीअं था ॾिसो जेको ही सेंसस डिपार्टमेंट जो कमु आहे? हेलो, आवाज़ अचे थो इसहाक़ साहब? जी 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 कीअं था ॾिसो हे जेके अंग अखर साम्हूं आया आहिनि सेंसस डिपार्टमेंट जा? हाणे फयाज़ साहब ॻाल्हि इहा आहे त हिकिड़ी शइ पंहिंजी जॻह ते आहे त इन खे हाणे बाक़ाइदे तजिए ॾे वञिबो त 5 सालनि में सिंध जी आबादी 1 करोड़ ऐं 77,000 तव्हां कुझु ॿुधाई आहे जी। हाणे 1 करोड़ माण्हुनि जो वधणु इहो ख़ुदि पंहिंजी जॻह ते शो थो करे त तमामु घणा माण्हू वधिया आहिनि। तंहिंजे करे सिंध गवर्नमेंट जो त चवणु आहे त अञा बि सिंध जी आबादी जेका आहे सा घणी आहे ऐं 2017 जी जेका थी उन में बि सिंध गवर्नमेंट जेके अंग अखर ॿुधाया हुआ त उहे 2017 में बि हिननि ॿुधाया त 6 करोड़ ऐं 20 लख सिंध जी आबादी आहे जेका ॾेखारी वई 4 करोड़ ऐं 78 लख। हाणे 5 सालनि खां पोइ वरी उन में 4 करोड़ 78 लख में जेको इज़ाफ़ो थियो आहे 1 करोड़ माण्हुनि जो थियो आहे, पर सिंध गवर्नमेंट अञा बि उन ते जेको पंहिंजा तहफ़ुज़ात ॾिना आहिनि। पर हाणे सेंसस अची वई आहे, ज़ाहिर आहे हिकिड़ो डॉक्यूमेंट थी वई, अंग अखर फाइनल थी विया, पाकिस्तान लेवल ते फाइनल थी विया, सिंध लेवल ते फाइनल थी विया, बल्कि सभिनी हवालनि ते थी विया। तंहिंजे करे हाणे इन खे ॾिसबो त इहा आदमशुमारी जेका आहे सा जेकॾहिं उन वधण जा वरी हाणे ट्रेंड्स ॾिसबा। हाणे ट्रेंड्स में जेको कराची जो शहर वधियो आहे उहो
मुंहिंजे ख़्याल में त कोई 20 खां 25 लख माण्हू वधिया आहिनि जेके ॾेखारिया विया आहिनि माना कराची जी कराची डिवीज़न जी जेका आबादी वधाइण में ॾेखारी। ॿी जेका आबादी सॼी थी आहे उहा वरी रेस्ट ऑफ जेको सिंध आहे असांजी कराची समेत उहा उन जा आहिनि। तंहिंजे करे हाणे इन खे ईअं चई सघिजे थो त जेकॾहिं सिंध गवर्नमेंट वटि अहिड़े क़िस्म जो को यकीनन हुजणु खपे ऐं हूंदो, छाकाणि त सिंध गवर्नमेंट पंहिंजी जॻह ते मुलाज़िम जेके आहे उन्हनि जा घणो करे उन्हनि जे माण्हुनि ई उनखे जेको आहे सो मॉनिटर कयो पिए या उहे पंहिंजी जॻह ते उनजो हिसो आहे असिस्टेंट कमिश्नर ऐं ॿिया टिया आहिनि। तंहिंजे करे उन्हनि जा ख़दशात पंहिंजी जॻह ते जाइज़ थी सघनि था ऐं सिंध जी आबादी पंहिंजी जॻह ते इन खां वधीक थी सघे थी, छाकाणि त जेको ट्रेंड आहे सिंध ऐं बलोचिस्तान जो उहो जेको आहे सो तमामु घणो वधियल ॾिसण में अचे थो बिनिस्बत पंजाब ऐं केपीअ जे। न इसाक साहब जेका तव्हां जेका उन्हनि खे केतिरो ॻणियो वियो आहे ऐं उन्हनि खे कहिड़नि खाननि में रखियो वियो आहे इहो हाणे सुवालु आहे। त उहे उन्हनि जी आबादी जॾहिं हाणे क्लियर अचे बाइफर्केट थी अचे त ॿाहिरियां केतिरा आहिनि, अफ़गानी केतिरा आहिनि, बर्मी केतिरा आहिनि या जेके ॿाहिरियनि बंगाली आया या छा उन ट्रेंड खे ॾिसणो पवंदो ऐं इहा शइ हाणे एनालिसिस तरफ़ वेंदी। पाण सभिनी जेके हिन शयुनि ते 2 महीननि खां वठी कमु कंदा रहिया हुआसीं ऐं हुनखे वाच कंदा रहिया हुआसीं, हाणे असीं हुनजे ॿियनि पहलुअनि ते ॾिसंदा हुआसीं। अच्छा इसाक साहब, जहिड़ी रीति तव्हां ॿियनि सूबनि जी बि ॻाल्हि कई, जेकॾहिं पाण तक़ाबली जाइज़ो वठूं त सिंध जी आबादी में जेका वाध आहे 1 करोड़ 77। तव्हांजो कोन थो अचे। हाणे अचे थो आवाज़? हाणे आवाज़ अचे थो इसाक साहब? हा हाणे अचे थो। जी जी इसाक साहब, जेकॾहिं पाण मजमूई तरह सां ॾिसूं सिंध जी आबादी 1 करोड़ 77 हज़ार जेका वधी आहे, पर उन मुक़ाबले पंजाब जी जेका आबादी आहे उहा 1.25 करोड़ वधी आहे। पर वरी उन जे अगेंस्ट में जेकॾहिं ख़ैबर पख्तूनख्वा जी जेका आबादी ॾिसूं त उनजी आबादी 43 लख वाध थी आहे ऐं बलोचिस्तान जेका आहे उहे 96 लख जेका आबादी वधी आहे। त इहो जेको डिफरेंस केपी ऐं बलोचिस्तान वारो नज़र अचे थो, इहो या सिंध या पंजाब खे जाइज़ो वठो त केपी के जी आबादी छो घटि थी आहे? ॿुधाए थो वञे थो जेके 3 ज़िला जेके कोहिस्तान जा जेके आहिनि उन्हनि जी जेका आबादी हिन में ॻणप में शामिल न आहे, बुनियादी तरह सां इहो सबबु थी सघे थो या उन जा बि पोयां के जेके शक शुबा थी सघनि था? साहब इन जो वॾे में वॾी जेका इनखे जेकॾहिं एनालिसिस कजे थो फौरी तौर ते त केपीअ जी आबादी जेका आहे सा उन जो एतिरो घटि अचणु छो थो करे त केपीअ जे माण्हू जेके आहिनि उहे लॾ पलाण वधीक था कनि, उहे ॿियनि सूबनि खे था वञनि, प्रिफेयर था कनि ॿियनि सूबनि खे, उहे उन्हनि जे मार्जन खे त ॻाल्हि सम्झ में अचे थी। ऐं बलूचिस्तान जी एॾी वॾी आबादी वधण जो सबबु बि इहो ई आहे त बलूचिस्तान में जेकी बलोची ॻाल्हाईंदड़ आहिनि उहे अथियत में अची चुका आहिनि। उते बि जेका आबादी आहे उहा अफ़गान जेके आया उन्हनि जे करे उहा वाध थी आहे। तंहिंजे करे इहा शइ पंहिंजी जॻह ते केपीअ जो जेको असां सम्झूं था या हुनजो एनालिसिस कजे त केपीअ मां लॾ पलाण बि वधीक थी थिए। माण्हू बि ईंदा हूंदा पर उतां लॾ पलाण उहा सिंध में बि थिए थी, पंजाब में बि थिए थी, उहा जेका आहे सा कराचीअ में बि जेके अचनि था, तंहिंजे करे उन जो इहो आहे। ऐं बाक़ी बलोचिस्तान जी आबादीअ जो इन एतिरे हद ताईं वधी वञणु जेको आहे सो इहो माना सम्झो त पंहिंजे बलोचिस्तान लाइ अलार्मिंग आहे। 2 करोड़ 19 लख बलोचिस्तान जी आबादी हुई, जंहिंमें 96 लख 42 हज़ार आबादी जेका आहे उनजो जेको वाध थी आहे वॾो हूंदो आहे न इहो जेको हुनखे तव्हां हुनजो रेशो जेको आहे इहो तमामु वॾो रेशो आहे न, नियर अबाउट 45-46% आबादी थी वञे ऐं असांजी बि आबादी 1 करोड़ जी वाध थी आहे। हाणे इन्हनि सभिनी ट्रेंड खे ॾिसबो त आया इहा आबादी नेचुरल आहे या इहा आबादी ॿाहिरियनि सूबनि मां ऐं ॿाहिरियनि मुल्कनि मां आयल माण्हुनि जी आहे। इहो हाणे इहा शइ तइ थींदी। इन शइ खे ॾिठो वेंदो त आया कराचीअ जी आबादीअ में इज़ाफ़ो हाणे हिकिड़ो कालम हूंदो आहे जंहिंमें इहो हूंदो आहे त मिसाल सिंधी बलोच उर्दू ॻाल्हाईंदड़ केतिरा आहिनि। ॿियो हिकिड़ो कालम हूंदो आहे उहो आख़िर में हूंदो आहे त उहो अदर्स जंहिंखे चइबो आहे या ॿिया, उन में इन्हनि माण्हुनि जी ख़बर पवंदी आहे त भई इहो ट्रेंड छा थो ॿुधाए त ॿियनि मुल्कनि मां या ॿियनि जेके धारिया माण्हू जिन वटि शिनाख़त कार्ड नथो थी सघे या जिन जी
नेशनलिटी या हिते रहणु ख़ुदि जेको आहे सो हिकिड़ो मशकूक आहे माना इहो इन ट्रेंड मां ख़बर माना पवंदी। इहो एनोमोरेटर जे इख़्तियार में डिस्क्रिशन पावर में छॾियो वियो त उहो तय करे थो ऐं ॿिया केरु आहिनि? हा बिल्कुलु बिल्कुलु हाणे इहो सुवालु थींदो ऐं असांजा जेके मुतालबा हुआ त हिननि खे धार लिखियो ऐं ॻणियो वञे त हाणे इहो सुवालु जेको आहे सो जॾहिं अहिड़े इन जा तफ़सील ईंदा त पोइ हिन शइ खे वाज़िब थींदो छाकाणि त हाणे आदमशुमारी खे जॾहिं फाइनल करे छॾियो आहे बावजूदि त सिंध गवर्नमेंट ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी या इवन MQM जंहिं घणो गौर पे कयो उन बि हिन आदमशुमारीअ जे अंग नकरनि ते एतिराज़ वारे जो इज़हार कयो आहे। अच्छा इसाक साहब हिकिड़े पासे सिंध हुकूमत जा एतिराज़ आहिनि मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा MQM जहिड़ी रीति तव्हां ज़िक्र कयो उन्हनि जा बि एतिराज़ आहिनि ॿिए पासे ज़ाहिर हाणे जेको आम चूंडुनि जे हवाले सां वक़्तु जेको आहे उहो घटि थींदो पियो थो वञे 12 अगस्त या 13 अगस्त ताईं मुदत ख़तमु थींदी असेंबली जी त इलेक्शन कमीशन आम चूंडुनि जी तयारी शुरू करे ॾिनी आहे 2017 जी जेका आदमशुमारी जी बुनियाद ते उहे चूंडूं थींदियूं पर जेका तकबंदी 2022 में कई वई आहे उनखे इस्तेमालु कयो वेंदो सम्झो था त 12.5 करोड़ जेके वोटर आहिनि वोट इस्तेमालु कंदा पंहिंजो हक़ इन ते बि एतिराज़ थींदा? हाणे ॾिसो न ॻाल्हि इहा आहे त तकबंदी जॾहिं नई थींदी त इन सां माना सीटूं वधंदियूं ऐं तकबंदी सां सीटुनि जे वधण जो जेको वधण ऐं न वधण जो जेको ट्रेंड ॿुधाए पियो उहो पियो ॿुधाए त पंजाब जी आदमशुमारी जे वधण जो जेको रेशो घटि आयो आहे उन मां लॻे थो त 10 खां 12 सीटूं जेके आहिनि से पंजाब जूं क़ौमी असेंबलीअ जूं घटि थियणु घुरिजनि ऐं इन जॻह ते बलोचिस्तान ऐं सिंध जूं सीटूं वधणु खपनि। इहे सीटूं जॾहिं वधनि थियूं त मथे जेको मर्कज़ में बैलेंस आहे सीटुनि जो उहो घटि थी वेंदो न तंहिंजे करे पंजाब जी जेका पॉलिटिकल हुनजी जेकी डोमिनेंसी आहे उहा ख़ुदि जेका आहे सा घटि थींदी माना ईअं इसाक साहब ईअं चई सघिजे थो त मौजूदा जेका आदमशुमारी थी आहे उन में जेको हिन वक़्तु सेंट्रल पंजाब जो जेको झगड़ो आहे उनखे वरी इहो इल्ज़ाम त न लॻंदो उनखे कंट्रोल करण जे लाइ इहो कुझु कयो वियो आहे? हाणे ॾिसो न त इन में हाणे हिकिड़ो त उन ते कंट्रोल करण लाइ कयो वियो आहे या वरी ईअं बि चई सघिजे थो त जेकॾहिं हक़ीक़ी तौर ते ई पंजाब जी आदमशुमारी घटि बि थी आहे घटि रेशो आहे त उन जा हाणे ट्रेंड्स ॾिसबा ऐं ट्रेंड जेके आहिनि से उहे तव्हांजे जॾहिं तफ़सील ईंदा छाकाणि त हिन आदमशुमारीअ में ऐं उहो ई सभिनी आदमशुमारियुनि में तक़रीबन 32 खां 34 शयुनि जी जा सुवाल आहे ऐं उन में जेके आहिनि से अहिड़े क़िस्म जूं शयूं पुछियूं वयूं ॾिसियूं वयूं ऐं अर्बन ट्रेंड छा हो या वरी मिसाल घरनि जो ट्रेंड अर्बन में छा हो त उते ही घर में केतिरा माण्हू थिए रहिया इहे सभु शयूं थोरो जॾहिं हिन जा नतीजा डिटेल में ईंदा उहे सिंध जा बलूचिस्तान जा पंजाब जा त उन्हनि थींदा बाक़ी इहा शइ क्लियर आहे त पंजाब जी जेका सीटूं घटिजण जो आहे जेको त उहे घटिजंदियूं ऐं नई तकबंदियूं थींदियूं ऐं नई तकबंदियुनि खां पोइ ऑल ओवर सीटूं बि वधंदियूं क़ौमी असेंबलीअ जूं पर पंजाब जूं सीटूं घटिबियूं ऐं उनजी जेका पॉलिटिकल जेका असर आहे उहो घटिजणु खपे क़ौमी असेंबली। ठीकु आहे वॾी महिरबानी इसाक सुमरो साहब असांखे आदमशुमारी जे हवाले सां जेके मजमूई अंग खरनि में ख़ासि तौर ते जेको बलोचिस्तान जो अंग वधियो आहे माण्हुनि जी ॻणप में उन में ॿाहिरीं आबादी जा जेके ख़दशा बि ॾेखारिया आहिनि उहो बि वधी सघे थी बहरहाल पंजाब जो जेको मजमूई परसेंटेज जेको रेशो आहे उन जे घटि थियण ते इसाक सुमरो जो इहो चवणु आहे त पंजाब जूं सीटूं घटि थियण जो इम्कान ॾिसिजे त पर्सपेक्ट्स जेके बुनियादी तरह सां छा था अचनि ऐं जेके आदमशुमारी जा 6 खां 8 जेके नुक़्ता आहिनि उन मुताबिक़ उहो जेको गणपति आहे उहा शीट जेका उहा छा थी ॿुधाए बहरहाल इहो हाणे जॾहिं आदमशुमारी खाते पारां कंक्लूड करे सॼो नतीजो ऐं ॿुधाए पियो थो वञे त 173 ब्लाक अञा जेके अंग अखर रहियल आहिनि तोड़े जो 3 जेके कोस्तान जा ज़िला आहिनि उहे बि न ॻणिया विया आहिनि त उनखां पोइ वधीक आबादी वधणु ऐं KP जेका आबादी घटि वाद नज़र आई आहे ऐं बलोचिस्तान तोड़े सिंध जी जेका आबादी वधी आहे उन जा कहिड़ा नतीजा निकिरनि था मस्बत था थियनि या मनफ़ी था थियनि कहिड़े सूबे ते असरु पए थो इहो वक़्तु ॿुधाईंदो प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियो इजाज़त ॾींदा अल्लाह भाई।